श्री गिरधारी सिंह पड़िया रै व्यक्तित्व व कृतित्व पर विभिन्न विद्वानां रै विचारां रै अंतर्गत ए है श्री डॉक्टर उदयवीर शर्मा रा विचार। ए विचार राजस्थानी गंगा वर्ष 11, जनवरी जून 2000, अंक पहलो और दूसरो, प्रकाशक राजस्थानी ज्ञानपीठ बीकानेर, श्री गिरधारी सिंह पड़िया रै विशेष अंक रै पेज नंबर 77 सूं 83 तक छप्योड़ा है। और श्री गिरधारी सिंह पड़िया रै दूसरे विशेषांक, जिकां रा प्रकाशक राजस्थानी ज्ञानपीठ संस्था, नागरी भंडार, स्टेशन रोड, बीकानेर, वर्ष 2001, मुद्रक तंवर कंप्यूटर्स बीकानेर है, रै भी पेज नंबर 77 सूं 83 तक छप्योड़ा है। ई विचारां रो शीर्षक है कथा काव्य रा कुशल चितेरा। शक्ति और भक्ति री रसधारा में गोता लगावणिया, समाज और संस्कृति री भाव गंगा में डुबकी लगार निखार पावणिया और जनगण रै मन री सजल सरिता री सरस लहरां में चमकता दमकता भाव रत्नां नै बीण बटोर तथा आपरै भावलोक में उणां नै सजा संवार साहित्य जगत रै सामी पेश करणिया घणा कविसर हुया है, जिणां रो मान मुरतब और गौरव इतिहास में गूंजे, जिणां री संवेदनशीलता, मार्मिकता और रस रजकता सगळां रो मन मोहे और जिणरी लोकप्रियता, गुण गरिमा और पैठ मैठ समाज में दीपे, भळके। राजस्थानी रा लूंठा नामी इसा कविसरां री नाम पानड़ी में एक नाम घणो सोहणो, मोहणो और ऊजळो है। वो नाम है श्री गिरधारी सिंह पड़ियार रो। ए घणा जगचावा कवि हुया। मानखो काव्य रा लोकचावा लिखारा, संवेदना री सरिता में गोता लगावणिया और साहित्य, समाज और संस्कृति रा सबळा सरावण जोग और सरलता री मूरत श्री गिरधारी सिंह जी पड़ियार कथा काव्य रा कुशल रचनाकार हा। इणां रै काव्य में भारतीय गौरव री गूंज साफ सुणाई देवे। राष्ट्रपुरुषां रै त्याग, बलिदान और जूंझारू व्यक्तित्व सूं कवि रो काळजो, कोमल मनड़ो घणो प्रभावित रह्यो है, जिणरो प्रमाण है उणां रै द्वारा सबसूं पहली बापू काव्य रो लिखणो। कवि आ बात खुद स्वीकार करे और आगे बढ़ता मांडी है जिकी बांचो। स्वाभिमान और आजादी रै वास्ते जूझण वाळे मोट्यारां पर कोई इतिहास, पुराण रा लोकगीतां रो आधार लेर ए कवितावां लिखी है। वीरां रो प्रचलित गान सबळ राष्ट्र री जीवती जात्यां रो गुण हुवे, शोभा हुवे। इणसूं साफ प्रकट हुवे के कवि संस्कृति रै रथ रा सुगणा सारथी, समाज रा साचा सेवक, आन बान रा मैडीला महारथी, आजादी रा परवाना, लोक रा लाडला और आस्था रा थांबा, रणबंका और चोटी रा अनमी रुखाळा, तलवार री ताकत सूं इतिहास बणावणिया जबर जोधा और बात रा धणी रै गुण गौरव नै गावणो, उजागर करणो अर आगली पीढ़ियां ताणी प्रेरणा रूप में उणने प्रकट करणो ही आपरो मोलवान उद्देश्य थरप्यो है। जणा ही उणां री पहली पोथी जागती जोतां, पहलो संस्करण 1960वीं में, में नौ कथा काव्य संजोया है, जिणरा नाम इण भांत है: मेघनाथ, सिसपाळ, पुरु, पाबूजी, पातळ अकबर मान, गोविंद गुरु रा टाबरिया, धूड़कोट, दूकजी जवारजी अर बापू। ऐ सगळा काव्य कवि री मन भांवरा री साख भरै। इण बात री प्रामाणिकता कवि रै कथन सूं और घणी पक्की हुवै। कवि आपरै काव्य मानखों में मांडी है। बीरां रो जस गावणो राजस्थानी रै कवि रो परंपरा सूं स्वभाव रह्यो है। वीरता रो भाव जीवतो जागती राखण रै धरम नै निभावण ई धरती रो कवि नहीं भूल्यो है। हूँ म्हारी रचनावां में सदा उण लीक नै निभावण री चेष्टा करतो रह्यो हूँ। म्हारी बात। सुकवि श्री पड़िया रे नामी लूंठी अर साहित्य संसार में सरनामी पोथी जागती जोतां में भेळा सगळा कथा काव्य घणा जोशीला, मरमीला अर संस्कृति री सरिता रा अनमोल रत्न है। कवि इणां नै आपरी पोथी में कालक्रम सूं सजाया संवारिया है। रामायण महाभारत काल सूं आधुनिक जमाने तक रा महताऊ कथानकां नै इणमें गूंथिया गया है। अठै ओ कह्यो जा सकै के परंपरा रै चौबारे में रमतो कवि नुंवै सोच री खिड़कियां नै सदा खुली राखी है। जणा ही सगळा कथा काव्य में नुंवै बोध री झलक रलक मिलै। अठै आगै री ओळियां में जागती जोतां पोथी रा सगळा कथा काव्य रो परिचय पेश है। सबसूं पहली रामायण काल रै जोशीलै महाबली मेघनाथ रै कथानक नै कह्यो गयो है। इणमें मेघनाथ री वीरता रो बखाण है, तो विभीषण रै देशद्रोही नै घणै करड़ै शब्दां में भांड्यो गयो है। महाकवि वाल्मीकि री रामायण अर तुलसी रै मानस सूं अळगो चित्रण इणमें कवि आपरै नुंवै सोच विचार सूं कर्यो है। मेघनाथ में क्रांतिकारी दीठ दिखी जा सकै है। एक उदाहरण देखो, बो डोल नहीं काका थारो, सूरां ज्यूं दुनिया कदर करे, तू जीवे इसो जीवणो है, जे मिनख हुवे तो डूब मरे। थारो मुख देख्यां घणो पाप, के मेघ लंक ने जावे हो। बो भगत विभीषण तेजहीण, ऊभ्यो मन में दुख पावे हो। समूळे काव्य में मुहावरां री महक, संवादां री सौरभ, गति रो गरणाटो, रोचकता रो राग देखण जोग है। कवि रे कथन में एक प्रवाह है, जिसूं काव्य री कोरणी घणी साचल हुई है। मेघनाथ री विभीषण पर व्यंग बाणां री बौछार घणी तीखी अर आकरी है। उणां रे करारापण री कसावट पाठक रे मन ने भी उद्वेलित करे। कवि री लेखनी तपती ताती सी लागे। कवि रो कथन है, दाणे पाणी री लाज लोप, लंका रो लूण हराम कियो, मरणे सूं माड़ी बात करी, कायर जूं कोजो काम कियो। शिशपाल महाभारत में रड़का खावे, भगवान कृष्ण रो सामनो करे, उणां सूं कोजो बैर बसावे। श्री कृष्ण ने बो खरी खोटी सुणावे और आपरी करणी रो फल पावे। ई काव्य में त्याग और करुणा सारू कवि रा भाव देखण जोग है। मोटो है त्याग तपस्या सूं, ऊंचो उठणो है त्याग करो, करुणा कर पीड़ पीव धर री, संताप हरो अनुराग भरो। ओ इतरो कियो धर्यो सारो, ओ यज्ञ सफल दृढ़ जाणांला। मनड़ा रा मैल निसर जावे, वसुदेव कुटुंब मानांला। ई काव्य में इंद्रप्रस्थ नगरी रो चित्रण, चहल-पहल, धर्मराज रे राजयज्ञ रो वर्णन, राजसभा रो बखाण आद घणा चित्राम मनमोहणा है। समूचो काव्य जोश भरियो है, तो गति में आपरो रस रजकता राखे। पुरु कथा काव्य भी ओपतो है। कवि नुई सोच खोज रे आधार पर सिकंदर और पुरु ने बराबर राख्या है। जुद्ध होयो पण बराबर रह्या। दोनों एक दूजे रो मान करियो। कवि रो कथन है, सुरापो हूँ मेटूं कूंकर, सुरापे पर सम्राट टिके, सूरां री कदर गमावणिया, कोड्यां मूंगा धड़ धणी बिके। तू बैठ बराबर आ म्हारे, ओ ऊंचो आसण थारो है, जीत्यो तू आज वीरता में, ओ आज सिकंदर हार्यो है। कवि पुरु रे गौरव ने घणो गायो है। जोश, वीरता, निडरता, राष्ट्रभक्ति रा भाव पुरु री गरिमा ने मालो माल बणावे। पुरु दो टूक उत्तर देवे, जिणसूं उणरो मान सम्मान घणो बधियो है। धरती तो सिर री बाजी है, का देणो है, का लेणो है, ओ इतरो ही संदेश दूत यूनान धणी ने कहणो है। कवि आगे लिखे, घर बैठ्या बैरी ललकारे, जे कायर ज्यों दब जावांला, ऊंचो माथो कर दुनिया ने, ओ मुंडो कियां दिखावांला। मावां बहनां री लाज आज, जुग जुग री लाज बडेरां री, लूटण ने भूमि भारत री, तरवारां तणगी बैरियां री। पुरु री निडरता रो एक उदाहरण भी देखो। कर लेवे सारो जगत जेर, बो खांडो अजय बण्यो कोनी। भारत ने भुजबल सूं तोले, माई बो लाल जण्यो कोनी। भारतीय मान मर्यादा में परवाण चढ़ावणियो पुरु साहित्य, इतिहास और संस्कृति में आज भी अमर है। पाबूजी लोक देवता बण गया। जनमन सूं जुड़र पाबूजी लोक गाथावां रा सिरेनामे पात्र बण गया। वचन पालक, असहाय री सहायता करणिया, जन मंगल रा रुखाळा पाबूजी खांडे री कमाई ने सदा सुरक्षित राखी। वचन पालन सारू पाबूजी फेरा अध बिचाळे छोड़ चाल पड़्या। बे महाबली हा, बे दूजा सूं सहायता लेवण री दरकार कोनी राखता। उणां रो जोशीलो कथन है, जे म्हारे बदले जूझण ने सोढां री सेना जावेली, राठौड़ कमर पर बांधे, आ तलवार काम कद आवेली। ई काव्य रे समापन पर कवि री पीड़ा भी प्रकट है। रजपूतां थाने नमस्कार। पग पग पर माथा बिखरा गया, पण इतो अणेसो आवे है, भाई ने भाई खा गया। इण काव्य री मार्मिकता सरावण जोग है, तो इणरी संवेदनशीलता री सौरभ मन ने सुहावे। पातळ अकबरमान कथा काव्य रो कथानक जग जाहिर है। इणमें अकबर रो मानवीय पक्ष घणो उजागर हुयो है। मानसिंह अर पातळ रा संवाद घणा रोचक, जोशीला, वीर राजपूती संस्कृति रा घोतक, मरम पर मार करणिया अर तीखा तकड़ा है। उणां रो ताव अर ताप कठोर मन ने भी पिघळां बिना को रेवे नहीं। राणा प्रताप मानसिंह ने कह रहा है, आखो ही भारत एक बणे, इणसूं तो आछे बात किसी। पण गळे गुलामी धर्म मिटे, आ नीति आत्मघात जिसी। मर जावां पाणी मरे नहीं, कितरा ही विषधर डस गया है। थां जिसा मोकळा धराधीश मेवाड़ां सागे खस गया है। म्हे जूझां जकी लकीरां पर दिल्ली सूं पीढ़ियां जूझेली। म्हारे बदले, म्हारे माथा रो मोल मान जुग जुग तक धरती बूझेली। श्री पड़ियार सांप्रदायिक सद्भावना रा लूँठा कवि हा, जणा बे काव्य रे समापन में कह रिया है, बरसां सूं मेटण री चिंता हिंदू मोमिन री खाई ने, जाणे कद समझेली दुनिया अकबर रे दीन इलाही ने। कवि विराट भावी कविता करणिया है। संकीर्णता और पूर्वाग्रह कठे ही देखण ने कोनी मिले। उदारता और विशालता इणां रे काव्य में देखण जोग है। गोविंद गुरु रा टाबरिया काव्य में बलिदानी भावना, संवेदनशीलता, मार्मिकता, आन मान और शान पर मर मिटण रो जोश आदि प्रसंग गजब रा है। काव्य रे समापन में देखो। जोरावर बोल्यो फतेह ने, हूँ धर पर पहली आयो हूँ, तू आगे जावे है बीरा, इण कारण मैं दुख पायो हूँ। सुणतां रो फाटे हियो आज, देखणियो सांस कियां लेतो, आभे रे आंख्यां कोनी ही, होती तो धरा डुबो देतो। विदेशी और विधर्मी सत्ता ने अस्वीकार करता नाना टाबरियां रो बुलंद हौसलो बलिदान हो गयो, पण अभयदान कोनी मांग्यो। ई प्रसंग रो चित्रण करने में कवि सफल हुया है और आपरे लेखनी री करामात ने थरपी है। धूड़कोट में वीर संस्कृति रे एक मापदंड शरणागत रक्षा रो कथानक है। भरतपुर रो भूप जसवंत राव ने शरणागत में स्वीकार कर अभयदान दियो। गोरा गरजिया अर घुर्राया, पण पार पड़ी कोनी। दूत धमकी भर्यो संदेशो लेर भरतपुर आयो। उण दूत ने भरतपुर रो भूप उत्तर दियो, उणने पढ़ो। सूरज रो वंश तपे तातो, जद तलवारां तण जावेली, थारोड़ी फौजां समद जिसी, चुस छिलरियो बण जावेली। गोरां रा आक्रमण हुया, पण बे सगळा हार्या। जुद्ध रो घणो सजीलो सोहणो चित्रण हुयो है। भरतपुर महान मूल्यां री रखोप करने में सफल हुयो। इतिहास और लोक काव्य में इणां रो गौरव गूंजे। पूरे काव्य में जोश रो बखाण मुंडे बोले। काव्य रे समापन में एक दृश्य चित्र देखो। गोरी फौजां में हाय हाय, हारोड़ो लश्कर धूजे हो। मुख करियो नीचो लाट लेख, लजखाणो पड़्यो अमूजे हो। डूंगरगढ़ी दवार जी रो काव्य कथानक इतिहास सूं निकळ लोक में रमग्यो। लोक गाथा में इणां रे गौरव ने घणो गूंथ्यो गयो है। ए दोनों काका भतीजा उण जमाने में जद गोरी सरकार री घाई गाज थी, उणां रे नाक में दम कर दियो। सरकारी खजानो लूटणो, नसीराबाद री छावनी लूटणी, आगरे री जेल तोड़ निडर भाव सूं निकल जावणो आदि काम उणां ने महाबली देशभक्त बणावे। अंग्रेजां री सत्ता ने कदी स्वीकार कोनी करी, जणे बे हिंदवाणां रा हिमायती बण गया। डूंगजी री जोड़ावत आपरे जेठूते जवाहर सिंह ने ई काव्य में कह्यो है। म्हारो ही नाथ नहीं कैदी, हिंदवाणो कैदी हो गयो है। इण धर रा बांका वीरां रो जाणे सूरापो सो गयो है। मिनखां रो रगत हुयो पाणी, माथे री खैर मनावे है। आ जात दूर सूं आओड़ी, दूरब ज्यूं बधती जावे है। रुळिया कितरा ही राजवंश, अवनी रो अंश हुयो हीणो है। आज अठे जायोड़ा ने गोरां रो गोलो बण जीणो। पूरे काव्य में रजपूती कड़क, कठोर कथन, झुंझारू भाव, भारत वेदना आदि प्रसंग गरणावे, गूंजे। काव्य रे समापन पर कवि रो उद्बोधन भी मोलवान है। आ धरा अडीके बो जोधो, कट जावे मुलक इशारे पर। आखो भारत आंख्यां खोले, जद लागे नाव किनारे पर। जागती जोतां पोथी रो सैकड़लो काव्य है बापू। बापू आपरे तप त्याग रे बळ सूं विश्व मानव बण गया। भारत रा तो राष्ट्रपिता बे जग जाहिर हा। इणां रो भावात्मक परिचय कवि आपरे चाव भाव सूं करियो है। वामण सूं विराट बण्या बापू ताणी कवि री सगळी चावी ठावी उक्तियां में सूं दो नमूना पेश है। मानवता सिसकी धर्म डिग्यो, हिवड़ा में धधक उठी होली। गोली नहीं लागी गांधी रे, हिंदवाणे रे लागी गोली। उण दिन रोयो हो जड़ चेतन, इण धरती रो कण कण रोयो। भारत रो गगन जीतो गौरव, जद राजघाट पर जा सोयो। ई काव्य में आत्मा री आवाज सूं निकलोड़ा भाव रतन एड़ा है जिणां रो चमक दमक मन ने मोवे, भावां ने सजोवे और रस रजकता सूं भरी रागणी ने आनंद रे सागर में समावे। ओ काव्य घणो प्रभाव और मनमोहणो है। लोक चावा कवि श्री पड़ियार जी रे 10वीं प्रकाशित कथा काव्य रो नाम है सूर्य रो संदेशो। इमें सन 1962 में चीन रे हमले में देश रे खातर लद्दाख में हुए राजस्थान रे परमवीर मेजर शैतान सिंह रे बलिदान री कहानी है। काव्य रे कथानक रो गठन गजब रो है। शिल्प री सरावण खुल कर करी जा सके। राजस्थानी वीर संस्कृति रा दर्शन इणमें करवाया जा सके। युद्ध रो चित्रण, बलिदानी जोश रो बखाण, देश री रखोभ खातर मर मिटने री तमन्ना आदि घणा चित्रण पाठकां रो मन मोहे। शब्द चित्रां री चमक सूं काव्य जगमग करे। काव्य रे समापन में सूरे रो संदेशो इण मुजब है। संदेशो सिमरथ सूरां ने, नरसिंह जणे बामावां ने, अणहूत सहवे नहीं अड़े खरा बां अनमी नर नेतावां ने। जुल्मां सूं जूझे जका मरद, माथा री देवे आहुति, लोयां री धार मानखे रा, पग पूजे राखे रजपूती। बाने संदेश हिमालय सूं, ओ हेलो नहीं कायरां ने, नहीं लजहीणा सतहीणा ने, रांडोला तत बायरां ने। तू कहे बायरा बीरां ने, अरे जद तक खेत बुआरेलो, ओ नर लाखीणा रो ढुलियो, रातों दिन रात पुकारेलो। के भाटी मीची आंखड़ल्यां, सुरगां में अमरां मान दियो। काया पर कंवली कलियां सी, जड़ बर्फ चादरो ताण दियो। कवि रो सगळे दसूं काव्य में सूं दीठ में एक राख लिखणो चावां तो ओ लिख्यो जा सके के इणां में भाव गांभीर्य, वर्णन शैली, बलिदानी जोश देखण जोग है। प्रेरणा, प्रतिज्ञा अर प्रभाव रो प्रादुर्भाव सगळे काव्य में समायोड़ो है। वीरां री जननी राजस्थान री वीर भोम री संस्कृति रे मुजब सगळा काव्य आपरी मैठ पैठ राखे। संस्कृत रा नामी लूंठा विद्वान पंडित विद्याधर जी शास्त्री कविवर श्री पड़ियार जी ताणी एक ठोड़ कह्यो है। राजस्थानी के प्रसिद्ध जन्मसिद्ध कवि श्री गिरधारी सिंह पड़ियार। खराखरी लिखण री बात आ है कि कवि इतिहास, संस्कृति और समाज रा खरा ज्ञाता हा। इणां रो प्रभाव कवि री लेखनी रे माध्यम सूं इणां रे काव्य में झलके। लोक साहित्य में भी आपरी पैठ है, जणा ही आपरे कथानकां में बिना भेदभाव रे कथ्य और शिल्प सांतरो सुंगठित बण्यो है। जोश, धाकड़पणो, हीण अर संकीर्ण मन भावना सूं परे भाव भोम री ऊंचाई आद काव्य री शोभा में बढ़ावे। सांप्रदायिक सद्भावना, मानवता रो मान, संवेदनशील बाणी आदि आपरे काव्य रो मान बढ़ावता ओपे। शब्द संगठन प्रभावी है तो भाषा में सजावट ओपती है। राजस्थानी रा नामी लिखारा श्री चंद्रदान जी चारण कवि रे काव्यां ताणी लिखियो है। कठे तो देश रे खातर प्राण देणे री तैयारी है, कठे धर्म रे वास्ते बलिदान होणे रो जोश है, कठे आपरी मान मर्यादा राखण खातर मौत सूं सांभेड़ो है और कठे मानवता ने बचावण खातर अपणे आप ने मिटाणे रो आछो संदेश है। सार में सोवणी बात आ है के कवि संस्कृति, इतिहास अर लोक साहित्य रा गायक हा। राजस्थानी साहित्य रा लूंठा नामी सपूत हा। सोवणा सेवरा हा। डॉक्टर उदयवीर शर्मा रा विचार पूरा हुया।